से बोली शीतला भवानी की पूजा करम नवमी नवरात्र पूजा करम नवमी नवरात्र में पूजा करम पूजा करम पूजा करम सोया पूजा करम 9 दिन नवरात्र में हम पूजा करम पूजा करेम सोया पूजा करेम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम पूजा करे में सैया पूजा करे 9 दिन नवरात्र में हम पूजा करे मैया के कैसा अपना घर में धरे 9 दिन नवरात्र में हम पूजा करे पूजा करेम सोया पूजा करेम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम पूजा करे 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम 9 दिन नवरात्र में पूजा करे 9 दिन भूखब मैया के पूजब मन में ले ले बानी ठान हो मन में ले ले बानी ठान हो उनके ही कृपा से होई ललनवा हो जाई जीवन खुशहाल हो भूखे लागब 9 दिन भूखे लागब मैया के रोज हम पूजा करब मैया के कैसा अपना घर में धरम 9 दिन नवरात्र में हम पूजा करम पूजा करेम सोया पूजा करेम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम पूजा करम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम 9 दिन नवरात्र में पूजा करम मैया के महिमा होला निराला पूजे बे हम हर साल हो पूजे बे हम हर साल हो इनके ही कृपा से भैनी गाई कर बड़ी बानी खुशहाल हो पूजा करब माई के पूजा करब मन में बाला समय के पूजा करब मैया के कैसा अपना घर में धरब 9 दिन नवरात्र में हम पूजा करब पूजा करेम सोया पूजा करेम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम पूजा करम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम 9 दिन नवरात्र में पूजा करम कैसे के सहब रउआ न रहब सुनिए खेसारी टू हो ए जी प्लीज मत जाइए ना राजन राजा राजकिशोर के संग में मेला घूमे ले नवनीत हो मेला घूमब हम मेला घूमब जिला मोतिहारी के मेला घूमब मैया के कैसा अपना घर में धरब 9 दिन नवरात्र में हम पूजा करब पूजा करेम सोया पूजा करेम 9 दिन नवरात्र में हम पूजा करेम स्टूडियो रामपुर खजरिया।